जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर एक और नया व्लॉग में। जय जोहार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है व्लॉग में। तो देखत हव, हमन दोनों अभी छत आए हन, मैं चाय टोस्ट खात हूँ। और शाम के तो बेरा हो गए होही, आप मन ला दिखते होही मौसम कैसे, बैकग्राउंड कैसे, कि शाम के मौसम हो गए हे। हमर गली खोर सुन्ना हवय। तो संगवारी हो, बड़े पप्पा आए हवय, देखो, एदे पाए हे दादू ला नीचे। रोवत हे ओकर जगह। तो संगवारी हो, देखो, नानी नाती भी आ हे छत में घूमे। मम्मी छत ला हे, दादू फर्स्ट टाइम इस छत। कैसे लिपटत हे नानी से। दादू, लल्ला, आ लल्ला। कैसे लिपटत हे नानी से। एला देखत झंडा ला। हमर चाय खत्म हो गई। तो चलो नीचे बुलाथन। तो नीचे जाथन संगवारी हो, कपड़ा सुखा हे। का पाके हे? संतरा पाके हे। नाटन बॉडी बिल्डर बने बर। का बना हे? वो कुंदरू का है? वो देखो। वो दे, वो दे, वो। हाँ, हाँ। देखे? हाँ। ये थोड़ी दिन। ये देख, पका था, ये देख। पका था। संतरा पका था। तोड़ दूँ का? रहने दे, कौन सा पक गया था। ए, पुराना संतरा होई का? पुराना संतरा हो, वो पक। तो अब हमन जात हन नीचे, कपड़ा निकालना हे, दीप्ति खाना बनात हे। तो संगवारी हो, देखो अभी 11-12 बजत हे दोपहर के, अउ कतनो एकदम काला घटा आत हे। अउ मैं नहा डारे हूँ, कपड़ा उपड़ा सुखोय हे, देखत हे एकदम काला घटा, एमा दिखत नहीं है, पर बहुत ज़्यादा काला घटा है। और हवा तूफान थोड़ा ताकत है, बहुत ज़्यादा बारिश हुई। मैं सोचत रहे कि आज मैं मोर दादू के ना 7 मंथ वाला फोटोशूट करूँ करके, पर मौसम देख के तो नहीं लागत है कि मैं आज कर पाऊँ। बारिश चालू हो गई। और हल्का हल्का बूंदाबांदी भी हुआ होथे ना नाटक। तो देखो संगवारी, कत्ता काला घटा हवय, ये बारिश होथे। हमरे गांव ती जात हे धोबनी दी। तो देखो संगवारी हो, दे हमन के 7 मंथ वाला सोचे हन थीम ते हे दे, ऐसे कुछ हवय अभी। एला अभी दादू तैयार नहीं होकर नाना पकड़े हो घुमात हे बाड़ी में। ऐसे देखो। मौसम थोड़ा से खुले हवय अभी, दे बारिश नहीं होते, रुक गए हवय। तो चलो तैयार होके मिलता हूँ मैं आप मन ला। तो देखो संगवारी हो, दादू एदे तैयार हो गए, दादू के मम्मी भी तैयार हो गई। एती रात खाना अच्छा एती, एती। तो एती से ठीक है। चल, चल। लल्ला। मुकुट नहीं बंधा। ये आगे हो। ये लइका हरे। देख, वहाँ से एती देखे दे। तिरछा हो गई। वही तो दू दाना। हाँ बेटा, हाँ, चल, चल, चल। हाँ भाई के चल, हो गए, चल, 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 लेटा है मेरा, चल, चल, लेटा। रुक। ले तो। अच्छा से लेटाबे। सुन लल्ला, एकर भरे का सामान ना है, ओ झिल्ली धरी से रहे का? हाँ, रखे झिल्ली ला, ओकर बासु त धले हस का? नहीं होते हैं। हाँ, लान। लल्ला, लल्ला, ए लल्ला, ए बेटा, उसको बांसुरी पकड़ाओ ना जी। तो देखा तो संगवारी हो, ओकर बदमाशी ले एक ढंग के फोटो नहीं आए। पकड़ो, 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 पकड़ो। देखा तो कैसे करत हे। ए लल्ला, लल्ला, माखा। चल। तो संगवारी हो, देखो, फिर से बारिश स्टार्ट हो गई हे। देख, कतना घपटे हे भाई। दीप्ति बाल म तेल डालत हे अभी। चुड़ैल बने हे, चुड़ैल। हमारे घर आई एक चुड़ैल, देखो। देखत हवे, ये दे पूरा बगरे हवे। एला मैं समेटत हूँ। तो ये संगवारी हो, सब ला ना मैं ऑनलाइन मंगाए रहे। ये दादू के ना कृष्ण वाला ये कॉस्ट्यूम ला। पता नहीं फोटो कैसे आए हे, तब मोला नहीं पता। लटपट पहनिस हवय, देखत हूँ। तो देखो, तैयार होना तो कतना आसान लगथे, पर समेटना कतका मुश्किल लगथे। सब ला मैं भरत हूँ अभी। ते दादी बैठे हे जगह, पापा कहाँ चल दे हे? अच्छा, कैसे करत तुमन? कहाँ के दादू हो? रायपुर। हाँ। तुमन कहाँ के? संगे संगे झगड़ा होत हा। कहाँ गे रहा बे? कहाँ गे रहा घर? आई? ये पानी रत में कहाँ जाता? कौन पीटथे? पापा पीटथे कि मम्मी पीटथे? हाँ। कहाँ आए तुमन के? कहाँ आए का सगा? कुलदीप, समर। अब तुमन दोनों, तुमन बहुत बदमाश है। अरे भैया, हाँ, भागो, भागो।